नमस्ते दोस्तों, जोहार। नागपुरी पाठशाला चैनल में रउरे मन कर बहुत बहुत स्वागत है। आज हमरे मन कहानी पाठ कर अंतर्गत बनफूल भाग एक किताब कर कहानी मंगरू घरे गणेश देवता के पढ़ब। मंगरू घरे गणेश देवता कर लेखक हकय पंचम साहू और इकर में लेखक हमन के बताए कर कोशिश कर रहे हैं कि गांव घर में कैसे अंधविश्वास रहेला और अंधविश्वास के चलते गांव कर घर कर आदमी मने कैसन कैसन काम करे ना वो मन के बता है। तो आऊ पढ़ी ला और जानी ला का का अंधविश्वास रहेला गांव बेटे और का का उमने उकर उपाय करे ना। मंगरू बूढ़ा कर छाइन कर काठ बांस खपरा हर हराल गिरे लागलक। एक बट कर भीतो हड़हुड़ाल गिर गेलक। एक ठो बड़का ढेला मंगरू बूढ़ा कर गोड़ के घुड़घुड़ाते गेलक और जाइत देलक। मंगरू बूढ़ा अचके खुड़मुड़ाल उइठ के भीत बट हुलकलक तो देखत हे कि हाथी मन मोरा के नोइच फोएर के धान के खात हैं। छउआ मन सब निंदाल अहैं। मंगरू बूढ़ा करे तो का करे धन के देखे कि जीव जान के, सब केहू के चिचइर के उठालक। कोनो तेर सब जीव जान बचाए के भागलैं। डीह बट जाए के गोहाएर करे लागलैं। डीह होवेला गांव कर बीच जगह के बीच जगह आसपास के डीह कहल जाएला और गोहाएर मतलब गुल करे। गोहाएर सुइन के आदमी मन सोचे लागलैं कि भला का बात होलक जे के हर एते राएत में गुल करत हे। इने उने से आदमी मन जमा होवे लागलैं। देखत हैं तो मंगरू बूढ़ा मन माए छउआ गछ छांए में डरडराले खड़ा अहैं। बात के झट के केहू बूझेक नी पारलैं। केकहो बिस्वास नी होवत हे भला का ले इमन अइसन हालत में ई बेरा अहैं। एक झन पुछलक के मंगरू कका का होलक जे कका? काले कवाएर करत हा? सब छउआ पुता का ले अहैं? कोनो चोर डकइत होइक है का भला? मंगरू कहलक का कहों भतीजा चोर डकइत तो नी ढुइक हैं मुदा मोर घर आएज गनेस देवता पहुंइच हैं। सबके बिदरी बनास कइर देलैं। घरो के गिरालैं धानो के खालैं। हमरे तो कोनो लखे जीव के लेले इने भागली। देखा भतिज पारबा हले सवंगिया मन तनी कोनो उपाय कइर ताखा। घर गिरलक तो गिरलक सांझो बिहान ले तो धान चाँउर बांची। सबके खाए देबे हल छउआ पुता कर का हाल होवी। बाजा लुआठी कोनवे तो कइर तखा साँइत भागबें होले। मनसू कहलक कि झट के नगेरा घांट के निकलाए के बजावा। मनसुख एक गांव कर पढ़ल लिखल लड़का रहेला और उ कहेला झट के नगेरा घांट के निकलाए के बजावा। जेकर घरे टीन मन आहे सेके निकलाए के ढेढ़ावा। मैं तुरते मसाल बनाए के आनत हों दाईक के हदहदाल हिदकाब तो साँइत भागबें। मुदा केहू हर ढेला पथल के नान लेबदाबा अगर खिसाए जाबें हल आदमियों के कुदाए लागबें। मनसुख कच्चा बांस में फाटल बोरा के बांएध के मसाल बनाए लागलक। केहू नगेरा के बजात हैं तो केहू घांएट घांएट के और टीन मन के ढेढ़ात हैं। डीह में मसाल बाएर के मनसुख आगे आगे सेकर पाछे इने उने से बाजा गाजा मन। मसाल के देखलें तो हाथी मन जोर से गुल करे लागलें। एक ठो बड़खा हाथी तो आदमिये मन बट कुदलक। डरे केहू भिरियाएक नी खोजलें। मुदा मसाल से जब दागेक नियर करलें तब आखिर हाथी मन भागलें। आदमी मन मंगरू बूढ़ा घरे जाए के देखलें तो धान मन छिदिर बिदिर होए जाए रहे। मंगरू बूढ़ा कांदेक लागलक कि अब मोर छउआ पुता कर का हाल होवी। कहियो नही से आएज मोर घर गनेस देवता का ले आलें। मोए का दोस गुनाह कइर रहों। मोहन कहलक कि चला सब बइठ के बिचार करब कि का चाड़े अइसन होवत हे। मोहन गांव कर आदमी अहे और उ कहेला कि चला सब बइठ के बिचार करब कि का कारन से चाड़े मतलब कारन अइसन होवत हे। कहियो नही से आएज गनेस देवता का ले आलें। कोनो तो जरूरे कास दगा होवी। कास दगा मतलब गुनाह गलती हो होवी। गांव गड़बड़ आहे कि केहू हर कोनो खूट पाट के बगड़ाए दे है जे अइसन होवत हे। आएज तो मंगरू बट होलक काएल अउर केकरो बट होवी कि गोटे गांवे के भागेक होवी। पाहन पुजार गांव के बेस बनाए हैं कि नहीं। गांव के सम्हराबें कि इसने छोएड़ देबें। मंगरू बूढ़ा कांदते कहलक कि हे भतिज पहान तोहरे मन का लखे गांव के बना हा जे इसन होवत हे। मोर तो अन धन गेलक मुदा जान बांचलक सेहे ढेर। पहान कहलक कि गांव के तो सब दिन से जुन बनात ही कका। आएज कोनो नावा बनाए जाए रही का? कहियो तो इसन नी होए रहे आएज इ नावा बात होवत हे तो मोए का कहों। केहू हर खूंट पाट के हूर थूर कइर होबय तबे तो इसन होवत हे कोनो लस दगा नी रहल से इसन जे नी होतक। गनेस देवता भला आदमी बर कुदबय आएगो कि डरायें भला। हमरे मन इसन करब एखन मोए बकरा चराए के छोएड़ देबो खूंट पाट के केहू बगड़ाइयो होबय तो सकिस्ता होए जाही। सकिस्ता मतलब कि बेस अच्छा होए जाही। काएल बिहाने घर घर कर एक झन जनाना मन एक सूप नियर धान अउ घर लिपल लुड़ा के ले के जामा होबय। लुड़ा के लेइ के सिमान पार तीन सिमानी में फेंइक राखबय धान के हमरे मन लेले जाब तीन सिमानी में गनेस देवता ले धीरे कन दान दछिना कइर देब अउ चेंगना चराए के तपावनो ढाएर राखब। बांचल धान के लेले लुड़ा लेवदाल गांव कर पहान ठिन जाब हुंवो रोग खेदेक ले कहि राखब हुंवो से पियाई खरचा लेब अउ धान के बेंएच के पी खाए राखब। गनेस देवता कर दान दछिना होए जाई तो घुइर के गांव नी चढ़बय। गांव तनिक गड़बड़ नियर बुझात हे नी इसने चुपचाप रहल से तो बनी नही। गांव आनल से तनी खरचा बगरा लगही मुदा के कइर हे सेके हाथ धराओ उठायो देवी। मंगरू बुढ़ा कहलक कि भगते के बुलाए आनले बेस होही भतेज। के कइर हे से चिन्हाई तो जई। बेहरी कतई लागिसे कहा। बेहरी मतलब कि खरचा जे रूपिया लगही भगत के बुलाए में से खरचा कतई लागिसे कहा मंगरू बूढ़ा कहत हे। पहान कहलक एखन घर गइनका एक एक सौ जमा कइर रहे होबी कका। घटी बढ़ी से खन देखल जाई। मोहन कहलक कि जा ददा पहान तोय झट के बकरा चराए के गांव के सकिस्ता तो कइर दे। मंगरू कका बटे गोटेक कसिया बकरा आहे सेखे लेगाव। बेहरी तो काएल होबे करही। पहान नहाए के बकरा चरालक अब गांव सकिस्ता होए गेलक। सब आपन आपन घर चइल गेलें। बिहाने सब जनाना मन लुड़ा के तीन सिमानी में फेंइक राखलें। पहान पुजार धान तपावनों कर पी खाए के अउ पहान मन के रोग खेदेक ले कहि के घुइर आलें। घर घर से बेहरीयो उठालें। बियारी फिन बैठकी होलक कि कोन भगत के बुलाएक होही। मोहन कहलक कि कने इने उने जाब ददा गांव में तो सोमा भगत बेसे छांटे ला सगरे कर जून इंकरे ठिन डलिया आनय न। बैठकी चलते है अउ पहान कर इंदरा बारी में फिर हांथी पहुंचलें। सब केरा कतारी के खुंएद के चउपट कइर देलें। तनी कन पारे डहरी बुढ़िया कर डांड़ बारी में आलू मटर रहे पहें हांथी उने ढुकले नहीं। पहान घरे गोहाइर करे लागलें। बैठकी से उइठ के सब इने उने भागे लागलें। फिन कोनो तिर बाजा मसाल करलें। पहान सोमा भगत के धइर के लेते आनलक। कहलक कि अब दिन धरले नी बनी एखने फरिआए होही। सबके पसिंद आहे कि नहीं। सब माइन गेलें। सोमा भगत पतई में अरवा चाँउर के धइर के डलिया देखेक नियर करलक। बयाना के गुनगुनाते झराएक लागलक। बयाना मतलब के ओमन कर मंत्र के गुनगुनाते झराएक लागलक। झटाते उठलक और डहरी बुढ़िया के धइर के उठालक। कहलक कि बारी ओगरेक बहाना रोज मंगरू ठिन बइठ के बुदबुदात रहेला। इंकरे काम हेके तब जून इंकरे बारी ठिन से गनेस देवता पार होलें पहें उन्हें ढुकले नहीं। मंगरू बुढ़ा तो बलुआ के झोंएट चलत हे कि तोय खूंट पाट के हूट घुट करेक जइस ला। हमरे कर का हाल कइर देले तोके मोए छोबे करबो। सब छेका छेकी करे लागलें। मनसुख गांव कर पढ़ल लिखल लड़का हेके मंगरू बुढ़ा के बेस एकन कहलक देख जा जे दगाय ला सेके बथबे करेला जे दगाय ला सेके बथबे करेला। तोर घर गिरलक धान चाँउर बरबाद होलक तो दुख तो लागबे करही। मुदा इ भूत देव या डाईन बिसाई कर खेला ना लागे। मती ओझा बकरा पठिया चाहे रोग खेदले इ बिदा नी होवी। बनिया हाथी बिदईक के बन से गांव घर बटे चइल आवंय न। केकरो खेती के बरबाद करय न तो केकरो घर ढुइक के धान चाँउर के खाए देवय न। तोहरे मनक परिया में टांगरा टोंगरी पहाड़ सब ठिन अंचखन बन रहे। काढ़ा ढोढ़ा में सालो भइर बनिया केरा, घांस, कादो पानी भरल रहत रहे। हाथी मन खाए पिए के अहडंड रहत रहें। अहडंड मतलब कि एकदम निर्धन मस्त रहत रहें। गाँव घर बर नी भिरियात रहें। बन पहाड़ धरती कर सोभा, मनुस ले बरदान अउ बनिया जीव मनक घर हिके। आएज जुग बदेल गेलक सब बन झार कटाए गेलक। पहाड़ टोंगरी के बारूद से फोएर के बड़खा बड़खा गाढ़ा बनाए देहलें। पहाड़ से अब ना तो पझरा फूटे ना गाढ़ा ढोढ़ा में पानी कादो रहेला। हाथी रहबें कहां अउ खाबें का के? भूख अउ बारूद कर ढाह ढुई से बिदइक के हाथी बन से गाँव घर बर पहुंएच जांए न। तोहरे बन के मइत उजरावा इकरे में सबकर कलियान अहे। तो आएज कर कहानी पाठ इहे समाप्त होवेला। रउरे मन के कहानी अगर अच्छा लागलक तो लाइक और सब्सक्राइब और शेयर जरूर करब। और अगला वीडियो के साथ, अगला कहानी के साथ अगला दिन फिर मिलब। तब तक ले धन्यवाद। जय हिंद, जय झारखंड।